भैया, सबसे पहिली नर तन के सार्थकता जानन के तन मिले काबर हे। काग भुसुंडी महाराज ला गरुड़ जी सात ठन प्रश्न करे हे मानस रोग के साथ। सबसे पहिली प्रश्न रहिन कि दुनिया में चार खानी 84 लाख योनि में सबसे सुंदर, सबसे बेस्ट, सबसे अच्छा तन काकर ए? सबसे अच्छा तन का हरे? ए बात ला कोन कहाथे? काग भुसुंडी ला गरुड़ हा। दूनों ठन चिरई ए, लेकिन उत्तर जे आइस, नर तन सम नहीं कवनेउ देही। नर तन के समान और कोई दूसरा तन नहीं है। भगवान राम घलो किहिन, बड़े भाग मानुष तन पावा। अब ये चर्चा फैलिस पूरा दुनिया में, चांटी, हाथी, घोड़ा, सबके सब मीटिंग सकलाइस वो। चुनाव तीर आथे तहन अब्बड़ संगठन बनथे नी हड़ताल करइया। तइसने सबके दुनिया में मनुष्य के अलावा जतका प्रजाति के जानवर हे, पशु पक्षी हे, सब सकलागे। किस हमर में का कमी हे रे? जब होथे तब बड़े भाग मानुष तन पावा, नर तन सम नहीं कउनो देही कथे। चलो पूछे ल जाबो किहिस। पूरा दुनिया के सब पक्षी, पशु, जानवर मन पहुंचिस ब्रह्मा जी कर। ब्रह्मा जी ला जाके किहिस, महाराज, हमर मन के एके ठन प्रश्न हे, हमर में का कमी हे कि मनखेच ला ते सबसे श्रेष्ठ बना हस? अइसे दुनिया वाला मन के कहना हे। मनखे में से का चीज हे तेल बता हमर कर किहिस। दुनिया में मनुष्य ल जतका उपाधि मिले हे ते जानवर, पशु, पक्षी से। कोई ल देखही त कइसे कही, का भाई रेंगथे हाथी बरोबर मतवाला, मिर्गिन बरोबर चाल, नागिन बरोबर जुल, हर चीज तो पशु पक्षी अन्य जिसे मिले हे, मनुष्य में से का चीज हे कि हमन ला ओकर से कम समझे जाथे? ब्रह्मा किस, अब तुमन एके पक्ष वाला मन आहो या, मनुष्य ल घलो आन दे तब अपन सफाई दिही। देव ऋषि नारद ल किहिस, नारद, एक आध झन पढ़े लिखे होही, बने जवाब दे सके, तिसने ल बला के लाबे। बड़े बिहनिया ल नारद आहे, एक झन महाराज ह सीताराम सीताराम कहत रहय, चल तोल जाना हे। कहाँ ब्रह्मा बला हे? वो किस, मैं नी मरों दादा। अरे मरे बर नहीं तो सफाई दे बर जाना हे। नारद जी लेगिस ओला, एक ठन कटघरा में, घेरा में आदमी खड़े रहय। अब एक डहन सब पशु मन लाइन से वह बागबाहरा को पार ले। उंकर मन के एके प्रश्न रहिसे, मनखे ते ये बता कि तोर में से का हे कि तोर समान अउ कोई दूसरा नहीं हे कथे, बड़ भाग्य से मिले हे कथे, नर तन सम नहीं कउनो देही कथे। मनुष्य किहिस वाह, एकर सेती कि मैं पानी में तउर लेथों किहिस। मछरी कूदिस वो, मोरो ल जादा कूदबे रे, मोरे ल जादा तउरबे, ते त पानी बोहात रथे, ते डहन जाथस, मैं त उल्टा चढ़ जाथों। मनखे किस नहीं, तोर अतका नी तउर सकों। हाँ, लेकिन मैं तो रोड में भाग देथों ना। घोड़ा इस, मोरो ल जादा भाग जबे, ते मोर ऊपर बइठे रथस तब मैं भागथों, चल तो मैं तोर ऊपर बइठे रहूं, कतका भागबे दिख जही। मनखे किस नहीं, तोर अतका नी भाग सकों, त काबर अच्छा हों कथस? वाह, मैं अच्छा अच्छा कपड़ा पहिनथों न जी। हिरन निकल के आगे, मोरो अतका सुंदर हे तोर कपड़ा ह, दू दिन नी कांचबे चिमटहा बस्सा जथे। अब मोर कलर अइसे हे, सलमान खान मन ला पूछबे मोर बारे में कि मोर से अच्छा कपड़ा नहीं हे तोर। मनखे किस हाँ तोर अतका नहीं, अरे लेकिन मैं अच्छा बोल लेथों ना, मीठ बोल लेथों। कोयल किस मोरो ल अच्छा मीठ बोल डरबे। कोयल ल किस नहीं, तोर अतका पान नी बोल सकों। मनुष्य कथे मोर कर अइसे गुण हे, मैं से मिले रही तेला अलग कर सकथों। चांटी निकल के आगे वो, शक्कर अउ रेती ल मिला दिही त अलग कर डरबे। अब मोला ठेका दे दे, शक्कर शक्कर ल अलगा दूं। मनखे कथे तोर अतका अक्कल नहीं हे गा मोर कर, त काबर तोला बड़े भाग मानुष तन पावा कथे, नर तन सम नहीं कउनो देही। वो कथे मैं खाथों पीथों न यार, तीन तीन घांव खाथों। भैंसा कथे मोरो ल जादा खा डरबे रे, नहीं, तोर अतका नी खा सकों। अब मनुष्य कर उत्तर नी मिलत रहय। मनुष्य ल नारद इशारा करे, वकील लगा ले, मोला बोल ना बोले बर। मनुष्य किहिस, देख भइया, मोर कर जे गुण हे, ओ गुण ला नारद बताही। नारद किहिस, मनुष्य कर ये गुण हे, ए मस्त पूजा पाठ करथे, देवी देवता मानथे। तुमन कोन कोन मानथो? कुकुर कहे, हम बिल्कुल नी मानन, कांय कांय करत भागिस वा, हम देवी देवता नी मानन कहिके। मनुष्य के पास में ये तन के कीमत नहीं है सज्जनों। मानुष तेरा गुण बड़ा, मांस न आवे काम। ये मनुष्य के ना तन, ना हाड़ा, ना बाल। दुनिया के अउ जतका जानवर हे, गेंडा के पानी धरे बर खोल बनाए जाथे ना, हाथी के दांत, बड़े बड़े स्मगलिंग होवत हे। अन्य पशु के तो अंग अंग काम आथे, लेकिन मानुष तेरा गुण बड़ा, हाड़ न आवे काज, त्वचा न होते आभरण। भइया, ये मनखे के जीवन के कोई काम नहीं, मनुष्य में जे चीज हे वो हरे मानुष तेरा गुण बड़ा। ये मनुष्य ला भगवान वो गुण दे के भेजे हे। संसार के जतका कन आप पशु पक्षी हे, सब कर का हे? ज्ञान हे, लेकिन मनुष्य कर ज्ञान के ज्ञान हे। दुनिया में हित अनहित पशु पक्षी ही जाना, ओकरो कर ज्ञान हे जी। दुनिया में दू प्रकार के कुत्ता होथे बहिनी हो, एक ल कथे पालतू कुत्ता, दूसर कथे फालतू कुत्ता। पालतू कुत्ता वो हरे जेल पोसे रबे, खाए के बेरा म रोटी देबे, बिचारा हाथ गोड़ में चपकही, खाही, तोर डहन ल देख के धन्यवाद की पूछी ल हलाही दुम ल। काबर? ते ओला रोटी दे हस। लेकिन मान लो, कोनो डहन ले फालतू कुत्ता घूमत घूमत तुंहर घर निंगे अउ रोटी ल धर डरिस, त वो तोल धन्यवाद दे बर खड़े रही? वो दुम ल नी हलाय ददा, दुम ल दबाही, वो तीन चार घर ओ पार जाही। काबर? वो कुकुर जानत हे ईमानदारी के रोटी नोहे। हित अनहित पशु पक्षी ही जाना, तो अन्य पशु पक्षी मन कर ज्ञान हे, लेकिन मनुष्य कर ज्ञान के ज्ञान हे। आवव एले से समझन। एक बार राजा जनक सोए रहय अउ सोए सोए सपना देखिस कि मोर राजपाट छीन चुके हे, मैं एकदम भिखारी हो चुके हों, तीन चार दिन से कुछ नहीं खा हों, भूख प्यास के मारे तरसत रहंव। ओतकी बेरा एक कन दुरिहा में खीर बांटत रहय। एक कन नानचन उही कर टूटे हुए बर्तन ला धर के मैं गेंव, खीर ला झोंकेंव, खाहूं कहत रहेंव, ओतकी बेर दू ठन गोल्लर मन झगरा होत आइस, अउ मोर ऊपर एक्सीडेंट हो गे, सब खीर फेंका गे। हे भगवान किहिस अउ जाग गे। अउ जब जागिस, राजा जनक कथे, "अरे, मैं खा पी के सुते हों, त अभी जो हों, अभी मैं राजा हों, त ये राजा होना सत्य हे कि अभी मैं भिखारी रहेंव ते सत्य हे?" राजा जनक ह पूरा सभा में प्रश्न रखिस कि मैं सपना में देखेंव, मैं भिखारी रहेंव, तुंहर मन के सामने राजा हों, त मोर राजा होना सत्य हे कि भिखारी होना सत्य हे? यदि मोर राजा होना सत्य हे, त मैं सपना में भिखारी कइसे हो गेंव? यदि भिखारी होना सत्य हे, त अभी मैं राजा कइसे हों? दुनिया में कोई उत्तर नहीं मिलत रहय। तब अष्टावक्र जी जब अइस, प्रश्न रखिस, "गुरुदेव, मोर एके जिज्ञासा हे।" अष्टावक्र कथे, "बेटा, ते सपना देखेस, त ते सुते रहे, सपना ल कोन देखिस?" किहिस। सपना ल कोन देखथे वो, ते सुते रहे गा। अउ सपना म जब देखबे, त ते ह अपन आप ला देखबे, तोरेच असन दिखही। त ते सुते हस अउ सपना देखत हस, तेला कोन देखत हे वो सपना ला? अइसे समझो, मान लो इहां ले जाहू, जाके मस्त सब लट्टू ल बंद करके सूत जा, अउ चद्दर ल ओढ़ ले, अउ सपना देखबे ते दगदग ले दिखथे नहीं वो, त का अंजोर में दिखथे? समझ आत हे? मैं हा सपनात हों, एला देखइया कोन हे? त मनखे कर एक ठन ज्ञान हे, अब ये सब ला जानने वाला जे एक्स्ट्रा बुद्धि हे, वो केवल और केवल मनखे ल दे हे, जेकर द्वारा का कर सकथे? साधन धाम मोक्ष कर द्वारा। ये मनुष्य तन ही अइसे सज्जनों, जे साधन के धाम हे, इही तन के द्वारा साधन हो सकथे। और ये मिले हुए मनुष्य तन ला हम विषय की ओर नहीं लेग के, कति लेगना हे त मोक्ष की ओर लेगना हे। विषय काय? एही तन कर फल विषय न भाई। हम सबके सामने जे बाह्य दृष्टि से पांच ठन इंद्री हे, ये पांचों इंद्री अपन अपन चाह रखथे। आंखी देखत हे, मुंह, नाक, कान और त्वचा, ये सब अपन अपन रस लेना चाहत हे। संसार के पांच ठन विषय, अली मृग मीन पतंग गज, जरे एक ही आंच, तुलसी वो कैसे बचे, जिन्हें सतावे पांच। हमन ला ये पांच ठन सतावत हे। का हा? रस, शब्द, गंध, रूप और स्पर्श। आज के स्थिति का हे? आदमी रूप, भगवान अतका सुंदर रूप बना हे, त फेयर एंड लवली लगाना जरूरी हे? मैं निवेदन करना चाहत हूं, हमन कहां खोवत हन तेला मनुष्य तन पाके? चलो, थोड़ा बहुत चल जथे, ते आंखी के टेपरच मन ला उदारना का जरूरी हे कथों? तुमन ला नहीं कहत बहिनी हो, हम सब ला ये पांच ठन चीज सतावत हे। मैं त कई बार देखथों, ब्लाउज के पीछू डहान एक हाथ के नाड़ा ओरमे रथे, कई बार सोचथों, लइका मन झुलना झूलही कि लगाए होही का। मैं तुमन ला बिल्कुल नहीं कहत हों। सज्जनों, हमर जीवन कहां जात हे, अउ ये तन काबर मिले हे? बस गोस्वामी जी बताना चाहथे कि एही तन कर फल विषय न भाई। जवान जवान टूरा मन ला देखथों, तुंहर गांव में देखो झन नी अमराव, हमर डहाने जतका बड़ बड़ टूरा मन के चुंदी ल देखथों, वो जुआं हो गे हे थोड़े कथों, ओकर कटिंग ल कटिंग। कइसे दिखत, जानो मानो करा पानी गिर दे हे, खलखल ले धान झर गे हे। बस एक कन ऊपर में थरहा भर बांचे हे। ए का कटिंग ए रे बाबू कबे नहीं, तब बताथे कुकरा कटिंग कथे। अउ जानो मानो ट्रैक्टर ह इही म गोल घूम दे हे, तइसे अउ धरसा पर रथे। जींस के बारे में त मत पूछ, कदे कर ले गिर हपट के आहे त माड़ी के ऊपर ऊपर दंदर जाए रथे। कनिहा डहन ला देखबे त का दूर बोच के रही। अउ वो बोचकू रेंगत रेंगत दबा दबा तोर कनिहा ला दबा। हैं? सज्जनों, हम कहां जावत हन? अउ जादो ही त अंगरी ले अइसे टांगथे, फूलमती, फूलमती तोला कइसे लागत हे? तोर कनिहा ल देख के हमला लाज लागत हे, अउ कइसे लाज? सज्जनों, आज हम विषय की ओर जावत हन। ए पांच ठन चीज, रूप, रस, गंध, शब्द और स्पर्श हे तेन व्यक्ति ला पागल कर दे हे। मनुष्य तन एकरे बर नी मिले हे। एही तन कर फल विषय न भाई। ए पांच ठन विषय में पांच ठन जिनिस ह अपने अपन फंस जथे। भौंरा हे ते रस में फंसिन, मरिन। हिरन हे तेन हा शब्द में, हिरन पकड़इया मन शब्द में। मछली हे ते गंध में, पतंग हे तेन हा रूप में, और हाथी हे तेन स्पर्श में। ए पांच ठन विषय में पांच प्रकार के प्राणी फंस के मर जथे, त सोच, अली मृग मीन पतंग गज, जरे एक ही आंच, तुलसी वो कैसे बचे, जिन्हें सतावे पांच। ये पांच ठन विषय हम सबके पीछू लगे हे, कोट कोट ले पेट भर गे हे। रसगुल्ला ल देखी तहन जीभ ह लामेच परत हे। गुपचुप ल नी खांव कहत रहेंव बहिनी, तभो ले मन नी माड़िस या। आदमी रस में फंसे हे। रूप, रस, गंध, स्पर्श, शब्द, हम सब ला ये तन ओकरे बर नी मिले हे। बस मैं विनती करना चाहत हूँ, ये तन काबर मिले हे? आवव, एक बार जेल खाना में बड़े बड़े कैदी मन ला सजा हो गे रहय। 15 अगस्त के दिन अवइया रहय। जेलर रहय, देखिस, "ए कैदी हो, सावधान, राष्ट्रपति अवइया हे, तुंहर जे जे कमी हे, जे जे चाहिए ते मांग लुहू, मांग पूरा हो जाही।" राष्ट्रपति के आगमन होइस जेल खाना में। सब कैदी मन से मिले बर गिन, पूछिस, "कुछ चाहिए?" ओ किहिस, "साहब, पंखा बंद हो गे, अब्बड़ मच्छर चाबथे।" लिखिस, "पंखा लिख रे एकर, जल्दी बनवा," किहिस। एक झन किहिस, "साहब, साबुन देथे ते पूरा दिन नी पूरे, आधा म सिरा जथे, कम से कम उपराहा करवा ना, एकर बर साबुन लिख।" एक झन बतइस, "हमर साल हा ओढ़थन ते बिलांकिट हा भोंगरा हो गे हे, नावा बिलांकिट।" आखिरी में एक झन कैदी किहिस, "साहब, मैं अब तक जतका दिन के सजा काटेंव, काट डरेंव, मैं समाज के सेवा करे बर ये जेल से मुक्त होना चाहत हूँ।" राष्ट्रपति किहिस, "एल छुट्टी कर दो।" अब मैं आप सबके बीच ये बात रखना चाहत हूँ, ये मनुष्य तन ही वो राष्ट्रपति हे। अब हमर मांग का होना चाहिए? पागल, ते स्वतंत्र हो सकथस, ते बिलांकिट में भुला हस, ते पंखा बनवात हस। अरे राष्ट्रपति आहे राष्ट्रपति, त ये दुनिया के कैद ला छोड़ अउ निकल बाहर, मांग कर। ये तन ओकरे बर मिले हे मोर भाई। इही राष्ट्रपति ए। अब ये तन ला पाके केवल छोटे मोटे चीज में, विषय में मत भुलाए रहा, ये तन ला साधना में लगा। एक बार सूरदास ला तीन चार झन टुरा मन ढकेल के पेल के गोंद दिस गा खोली में। सूरदास कहे, "मोर आँखी नी दिखे त नी दिखे रे, हाथ में टमड़ के जान डरहूं कपाट ला," किहिस। अब सूरदास अइसे घूमत रहय वो, कोठ ल छिए, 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 कपाट कर गिस गा। अब अबक तबक कपाट ल अमरानेच वाला रहय, सूरदास के पीठ खजवा गे। त सूरदास कोठ ल छोड़ के पीठ ल खजवात, खजवात रेंगिस। अइसे अमरिस नहीं त कपाट लगवा गे रहय। फेर सूरदास घूमिस, कोठ ल धरे, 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 कपाट के तीर में गिस तहन मुड़ी खजवा गे। फेर मुड़ी ल खजवात रेंगत सूरदास ह, फेर कपाट ल नहक गे, गोल घूमत रहिसे। ए कोई दृष्टांत नो हे, ए सूरदास ही ये जीवात्मा ए। ये चार खानी 84 लाख योनि ही बंद दरवाजा ए, जेमे मनुष्य तन ही कपाट ए मोर भाई हो। बाकी हे तेन दीवाल ए, मनुष्य तन ही एक दरवाजा ए। अउ जइसे ये सूरदास रूपी जीवात्मा हा मनुष्य तन रूपी कपाट के तीर में आइस, अउ आए के बाद कहूं काम, क्रोध, लोभ, मोह, माया, मत्सर के खुजली सतइस न, त जान ले मनुष्य तन जे पाहन, वो दरवाजा निकल जही, अउ फेर ये 84 के चक्कर में भोगना पड़ही। तेकर सेती भगवान राम हम सबला माध्यम बना के कहना चाहत हे, एही तन कर फल विषय न भाई। ये तन कुछ विशेष उद्देश्य से मिले हे, काबर? आवव ये गीत के संग जानन। एक बात अक्सर बहुत पुराना हे, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, और डिस्पोजल डिस्पोजल पे लिखा है। खैर, इहां के मन नी पिए, मैं जानत हों। हमन नान नान रहेन वो, त हमर गांव डहन देखेन, जे दाई मन बिल्कुल सियान हो जाए, कनिहा नव जाए, गली में निकलना रहय त लउठी ल धर के निकले। कोनो कोनो बहिनी मन बीमारी रहय त गली म आना रहय त लउठी ल धर के निकले। मैं 4-5 साल पहिली देखेंव बहिनी हो, जवान जवान बहिनी मन गली गली लउठी धर के रेंगे। मोर समझ नी आय भगवान, एमन ला का बीमारी होगे। तब बतइस एमन बीमारी वाली नोहे, इही मन तो महिला कमांडो ए कहाय। त एमन कइसे करथे लउठी धर के? वाह, पियइया मन ला समझाथे, सिसरी मारथे तेहा। त एमन जतका सिसरी मारे, त ओमन ह सैरी मारे। जिंदगी दी उसने मुझको जीने को, तो जी मैंने किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने। मैं ना पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता। अब तू ही बता, क्या गलती की मैंने, कथे। ओकर पियई ला रमन सरकार नी लिखे, भूपेश सरकार नी लिखे, वह ब्रह्मा लिखे हे, कथे। वो समझा समझाते दंदर जाबे। पर एक चीज याद रखबे मोर भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओमे पेट्रोल डार के चलाए जाथे, माटी तेल ला कोनो नी डारे। काबर गाड़ी के इंजन बइठ जही। जे गाड़ी डीजल में चलथे, ओमे डीजल डारे जाथे, पानी ल कोनो नी डारे। त पगला, ये तन रूपी गाड़ी ल ओ मालिक अतका सुंदर संवार के भेजे हे, त एमे का डारत हस? इहाँ के इंजन नी बइठी। अउ याद रख ले, जे गाड़ी के इंजन बइठ गे, कबाड़ी में जाथे, कबाड़ी में। तुमन तीजा जाथो, कदे में बइठथो वो? बिगड़हा में। आदमी ओमे बइठथे जे गांव तक लेगे, मंजिल तक लेगे। ये तन रूपी गाड़ी के मंजिल का, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। आवव, ये जिनगी गाड़ी मोक्ष धाम तक कइसे लेगन? रोड में चलइया गाड़ी बर जगह जगह बोर्ड टंगाए रथे, कार्य प्रगति पर है, सावधान, नजरें हटी, दुर्घटना घटी। एक जगह खतरा च लिखाए रहय वो, अंधा मोड़ है कहिके। हमन गाड़ी वाला ल बताएन, बाबू रे, धीरे धीरे 10-20 में चलाओगे तो बार बार मिलेंगे, 90-100 में चलाया तो सीधे हरिद्वार में मिलेंगे कहिके। तब का, कई जगह लिखाए रथे, धीरे चलें, सामने स्कूल है। एक झन लइका 3 दिन हो गे रहय, प्रार्थना होय तहन स्कूल में आय, गुरुजी खड़े करिस, कस रे, के बजे निकलथस घर ले? वाह, हम तो 9 बजे के निकल जाथन गुरुजी। लबरा, 9 बजे के निकले निकले 11 बजे कहूँ स्कूल में आबे, का करथस? तब बताइस, कथे, वाह, हमो करा आथन त लिखा हे ना, धीरे चलें, सामने स्कूल है, कहे ले। त रोड के चलइया गाड़ी बर जब अतका सावधानी हे, त जीवन के अनमोल गाड़ी ल कइसे चलावन, ये गीत के संग जानन। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। धर्मराज के धर्म सभा मा, धर्मराज के धर्म सभा मा जाके एला बताना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। बने जेमे जीव स्वांसा दुई चाका, बने संभल के चलाबे चलइया, बीमारी के लगे दचाका। कांचा काया हा गाड़ी बने जेमे जीव स्वांसा दुई चाका, बने संभल के चलाबे चलइया, बीमारी के लगे दचाका। टूट के नहीं ते बिखर जही ये, टूट के नहीं ते बिखर जही ये, ठाठ एकर पुराना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। एही तन कर फल विषय न भाई। तो भइया, दुनिया में अउ जतका बूता हे, ओकर बर अलग-अलग तन हे, हाथी घोड़ा से लेके, लेकिन सबके श्रेष्ठ तन, सर्वगुण संपन्न तन यदि हरे तो मनुष्य तन। लेकिन आप ला लगत होही, सब्बो मनखे तन ह बराबर रहत होही कहिके, नहीं। मैं त कई बार देखथों नहीं, हमर मन ले अच्छा वो कुकुर लागथे यार, ना? बड़े-बड़े दाऊ मन घर के कुकुर ला देखबे नहीं त कुकुर बने के मन करथे भइया। वाह, एसी म सुतथे, हमन ला इहाँ खोर्रा खटिया नहीं मिलत, वहाँ आहर ओठा गद्दा, कार में घूमथे वो कार में, हमन ला साइकिल नहीं मिलत हे। स्पेशल नहवाही, ओकर बर स्पेशल रोटी, स्पेशल खाना, स्पेशल सोना, हर चीज अइसे देखबे ते हमर मन ले अच्छा कुकुर हे रे। त मैं आप ला निवेदन करना चाहत हूं, वो कुकुर घलो अपन जीवन में अच्छा कर्म करे रहिसे, तेकर सेती अच्छा घर में गे हे, बस वो मनखे बने वाला नंबर ला पास नहीं कर सके रहिसे। लेकिन आप और हम सब जतका मनुष्य बने हन, कोनो गरीब, कोनो अमीर, कोई तन से, कोई मन से, हर प्रकार से कोई न कोई कमी हे, अउ ओकर पीछे कारण हे, वो हरे हमर कर्म। हमर कर्म के द्वारा हमर भाग्य बनथे, और भाग्य के द्वारा हमर मन के संस्कार, वो घर में जन्म होथे, लेकिन वो मालिक ह हमर भाग्य ला कर्म के हिसाब से ही लिखे रथे। तो बस मैं विनती करना चाहत बहिनी हो, मनुष्य तन मिले हे, वो कर्म योनि घलो हरे, वो भोग योनि घलो हरे। यदि हम मनुष्य बने हन, तभी जतका कर्म करबो, ये आगे चल के हमर बर काम आही। अब ये मनुष्य तन पाहन त कोनो गरीब, कोनो अमीर, कोनो दुख पात, कोनो सुख पात हे, त ये भोग योनि घलो हरे। बस संसार के अन्य जतका जीव हे, चांटी माछी से लेके हर हा अपन भोग भोगे बर आहे, अउ ओमन साधना नहीं कर सके नर तन बरोबर। बस मनुष्य तन में यदि कोई सबसे श्रेष्ठ चीज हे, त वो हरे ये तन के गुण। इही तन ला पाके हम का कर सकथन? नर तन भव बारिधि कर बेरो। ये नर तन ला आप और हम सब भवसागर तरे के सबसे सुंदर साधन बना सकथन। इही तन ला पाए के बाद आज बाबा तुलसीदास, सूरदास, कबीरदास, रैदास जैसे भक्त मन दुनिया में नाम कमइन। आप और हम सब ये तन ला पाए के बाद का करत हन, बस इही मायने रखथे। भगवान राम के द्वारा राम गीता के संभाषण करके या ये पंक्ति के द्वारा हम जनमानस ला बाबा तुलसी के संदेश इही हरे सज्जनों कि केवल मनुष्य बन जाना अतकी सार्थक नोहे। मनुष्य तन ला पाए अउ जीवन ला विषय वासना भोग में बिता देस, त तोर मनखे तन पाना खइत्ता हे। मनुष्य तन में का फल लगना चाहिए? बाबा तुलसी किहिन, देह धरे कर यह फल भाई, भजी राम सब काम बिहाई। संसार के अन्य कामना ला छोड़ के भगवान के भजन करन। काबर? बिन हरि भजन न भव तरी, यह सिद्धांत अपेल और भजन और केवल और केवल मनुष्य तन के द्वारा हो सकथे। ये मनखे तन काबर मिले हे? आवव, मैं अंतिम बात कहत अंतिम भजन की ओर जाहूं। जो न तरे भव सागर, नर समाज अस पाई, सोई कृत निंदक मंदमती, आत्महान गति जाई। यदि मनखे के तन ला पाके भवसागर तरे के उदिम नी कर सके पगला, त तोर ले अभागा कोई नहीं है। मनखे तन वो हीरा ए सज्जनो, यदि ये मनखे तन ला पाए के विषय वासना में बिता डरे, त हीरा के मोल ला कांच बरोबर जाने। आवव, मनुष्य तन कतका सार्थक हे, कतका श्रेष्ठ हे, जेल पाए बर देवता मन तरसथे, वो हम सब ला मिले हे। त काबर मिले हे? ये संसार सागर में रही के न जग छोड़ो, न हरि भूलो, कर करम जिंदगानी में, दुनिया में ऐसे रहो, जैसे कीचड़ में खिला कमल रह लेता है पानी में। पूज्य गुरुदेव जी महाराज कथे, जिंदगी में जिंदगी को राज पाना चाहिए, जिंदगी में जिंदगी को मुस्कुराना चाहिए, जिंदगी में जिंदगी की गर शर्त पूरी ना हो तो जिंदगी को जिंदगी से रूठ जाना चाहिए। तो ये जिंदगी के राज का हे? जग की सेवा खोज अपनी, प्रीत प्रभु से कीजिए, जिंदगी का राज है ये, जान कर जी लीजिए। एकरे बर ये मनुष्य के तन मिले हे मोर भाई। आवा, हम सबला ये नर तन तुझे मिला है, ये नर तन तुझे मिला है उपकार के लिए, कुछ छोड़ जा निशानी संसार के लिए। सज्जनों, मनुष्य तन पाके आप हम सबके जीवन महापुरुष बरोबर जीवन हो जाए, अन्यथा मनखे के तन ला पाए, खाए पिए, सूते, मर गेस, ए तन खइत्ता ए, एही तन कर फल विषय न भाई। ए तन हम सबला साधन धाम मोक्ष के द्वार तक ले जाए बर मिले हे। आवव, अंतिम गीत के यात्रा करन। किराया के जिंदगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। ये तन जतका कीमती हे, त आज आदमी होके आदमी बरोबर नी दिखत हन हमन। आज टेंशन के मारे आदमी इतना टेंशन पाले हे कि टेंशन के मारे आदमी आदमी नजर नी आत हे। मैं प्रमाण देत बहिनी हो, गाय ल देख लेबे, गाय पोटोर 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 भूख मरत हे, ओकर कर एक थारी मांस ला लेके मढ़ा दे, गाय मर जही, मांस ला नी खाय। शेर पोटोर पोटोर करत हे, ओकर कर एक बोझा घास ला लेके रख दे, शेर मर जही, घास नी खाय। गाय मांस नी खाय, शेर घास नी खाय, लेकिन वा रे मनखे, तोर मारे ना घास बांचत हे, ना तोर मारे मांस बांचत हे। का हम आदमी अन? रामचरित मानस के उत्तरकांड में बाबा तुलसी किहिस, कोन ए तेला? रामचंद्र के भजन बिनु जो चह पद निर्वाण, ज्ञानवंत अपि सो नर पशु बिन पुंछ विषान। दुनिया में चार प्रकार के जानवर होथे वो। पहला जानवर बिना गोड़, बिना पांव के, जेकर नाम हे मछरी। मछरी काबर जानवर हे? ओ पानी गंदगी साफ करथे। अइसे तहू मन तरिया जात हो कभू कभार नहाए बर, त तरिया म जाबे ते थूकन नी पाबे, मछरी लिप ले मार देथे। त पानी गंदगी साफ करथे मछरी हा, जानवर हे। दूसरा जानवर हरे दुगोड़िया कुकरी, वो कोड़ कोड़ के वो साफ करत रथे। तीसरा जानवर हरे चार गोड़िया, सुरा गा, वो घूम घूम के वो साफ करत रथे। अउ चौथा जानवर के नाम हे मनखे। अउ काबर, सुनो, पानी के गंदगी ल साफ करत हे, तेकर सेती मछरी जानवर हे। भियां ल कोड़ कोड़ के साफ करत, तेकर सेती कुकरी जानवर हे। सूरा घूम घूम के साफ करत, तेकर सेती जानवर हे। अउ ये तीनों झक ला साफ कर देथे, आदमी जानवर हे। कोनो कहय कि हम तो आदमी बरोबर हन, त मैं निवेदन करूं, ये बात हर कोई पर लागू नहीं होय, लेकिन केवल आदमी के खोपड़ा पहिन के बइठे हन मोर भाई। कइसने? राजिम के मेला म सर्कस आय रिहिसे, भारी बड़ बैनर लगे रहय, हाथी, घोड़ा, भालू, बघवा, झूला इतना छपे रहय, हाउसफुल टिकट। सर्कस शुरू होत रहय, ओतकी बेर भालू मर गे। सर्कस वाला किहिस, कहूं भालू नी देखाहूं त बैनर ला चीर दिही, काली बर देखइया नी आही, त का करों? एक झना मोट डांट आदमी रहय, तेला किहिस, भाई, 500 ले लेबे, लेकिन 2 मिनट बर भालू बनबे? ओ किहिस, एडवांस देबे? एडवांस दिस तहन तैयार होगे गा। अब वो एडवांस पहिली ले डरे हे ना, सर्कस शुरू होइस। झूला देखइस, तोता देखइस, बेंदरा देखइस, अब पारी हे भालू के। त वो भालू बने रहय, भालू बनने वाला रहय, ते लिल्ला वाला मन पहिनाथे, तइसने भालू के शेरवानी ल पहिना दिस, पिंजरा म भर दिस अउ ढकेलत ले गिस। निकाले के बर किहिस, देख, तीन चार घांव इहिच कर घूमबे अउ खब ले खुसर जबे, ओती ल दूसरा देखा देबो, कोई नी जाने। पिंजरा ल खोलिस, जइसे वो भालू भियां म उतरिस, ओ ते एडवांस ले डरे रहय गा। अस घुमई घूमे, ओला इशारा करे, खुसर ना, त वो ते एडवांस ले डरे रहय, खुसरबे नी करे। ओती ल बघवा ल ढील दिस वो। शेर जइसे निकलिस, हाव किहिस नी, भालू किहिस, मर जांव, कहां जांव? ओ पल्ला भागत रहय, पब्लिक मन डहान। शेर रहय त अइसे अरकेट्टा छेंकिस, उछल के बोज दिस। शेर अइसे बोजे रहय, कहां जाबे मोर मारे बोचक के? मैं जानत रे, ते 500 के भालू अस तेला। भालू किहिस, मर गेंव भगवान, 500 के मारे मर गेंव। शेर कहय, कहां जाबे मोर मारे बोचक के, मैं जानत ते 500 के भालू अस तेला। डर्रा मत, महूं 1000 वाला बघवा हूं किहिस। आज केवल अइसने आदमी के मुखौटा पहिने बइठे हन मोर भाई। काश के आदमी आदमी रतिन, काश के आदमी आदमी रतिन तो दिल्ली के दामिनी जइसे कोनो मोर बहिनी के आबरू नइ लूटे जातिन। काश के आदमी आदमी रतिन, श्रद्धा जइसे कोनो बेटी ला 35 कुटका काटे नइ जातिन। काश के आदमी आदमी रतिन, कोनो मोर जवान बेटी ला दहेज के नाम से जल के मरना नइ पड़तिन। काश के आदमी आदमी रतिन, आतंकवाद नक्सलवाद के पीड़ा नइ रतिन। काश के आदमी आदमी रतिन तो गौ माता अनाथ नइ होतिन। तब कहना पड़थे, गुल में यदि निगहत नहीं तो कुछ नहीं, दिल में यदि उल्फत नहीं तो कुछ नहीं, हजार हुनर हो आदमी में तो क्या, आदमी में आदमियत नहीं तो कुछ नहीं। किराया के जिंदगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ए बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। किराया के जिंदगी मा, किराया के जिंदगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ए बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। बस धुर्रा माटी ला जिनगी भर सकेले बर। लगे हावस धुर्रा माटी जिनगी भर सकेले बर। काबर खनथस गड्ढा कोनो ला ढकेले बर? काबर खनथस गड्ढा कोनो ला ढकेले बर? सूर कबीरा तुलसी, सूर कबीरा रस खान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। ए बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। देश धरम बर कहीं काम ला नइ आबे, देश धरम बर कहीं काम ला नइ आबे। जाबे जब ओकर दुआरी मुहूँ का देखाबे, जाबे जब ओकर दुआरी मुहूँ का देखाबे। आवइया पीढ़ी बर, आवइया पीढ़ी बर पहचान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। ए बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। किराया के जिनगी मा, किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। बोलो सीताराम भगवान की।